तो दोस्ती हो, आप मन के स्वागत है हमर नया ब्लॉग मा। हाँ। तो आज हमन का बताने वाला हवन? हाँ। ठंडी के दिन मा देख सकत हा। ये चरकहा गाल एकर, आप मन जूम करके देखिहा तो बिल्कुल दिखही। तो आज हमन जंगल पार्ट 2 के शूटिंग करे बर आए हवन का देवा। और जंगल पार्ट 2 के शूटिंग ला करबो स्टार्ट। एदे देख सकत हव, एदे शिकारी कसे दे घुमा दे। एक बार बन बिलवा पाए थे यार। पावो, पावो, जात हूँ। पावो ले, तो दू तीन रह तो सबके सब बैठे भाई मन ओदे, राकेश वादे बैठे, पूरा झोला झंडा सामान हमन के। अब निकलबो, एक दो झन के वेट करत हन, ओकर बाद मा ठंडू, ठंडू आथे, ठंडू। ठंडू हमन आथे बता हले। हाँ। सरपंच के कैरेक्टर ओकरे रिसे। तो लेवा मस्ती वस्ती करबो, तेला आप मन ला ब्लॉग के थ्रू दिखाबो। अउ सुना, सुना ना, सब कोई सुतिया, रात के सुतत रही है ना, तो गुदरी ओढ़ के सुतिया, फिर तुमन के मोरे से ही फाड़ी। त ठंडू भाई, तोला अतके लेट कैसे में होइस? ओ का है ना, घर में दई है और रोटी वोटी बनात रही, त खाए खाए लागथे ना। हाँ। हाँ। तो दोस्ती हो, इकरे वजह से हमन के वीडियो 10 दिन लेट हो गए हेवय। जो भी बखना तेला इला बखिया। सरपंच के किरदार एकरे, अउ भारी एटीट्यूड आ गए, एक ठो वीडियो में आए नहीं पाए। हाँ, देख सकत हव। हाँ, आज ऐसे वो 10 दिन बाद। स्कूटी चला जानथस? ना। त का झाट पर बैठे थे हैं? हाँ, देखत हव, पूरा स्कूटी का हालत कर दे। देख सकत हव, पूरा गड्ढा के काम एकदम जोरों शोरों से चलत हेवय। बेहतरीन, पूरा गांव के आदमी जगह है। अच्छा, रापा, रापा कैसे दे? त बने लागत है यार हमर गांव ह। हाँ, एक नंबर लागत, एक नंबर लागत। पूरा चकाचक तुम्हार गांव, पूरा एकदम खेत खार। महू, महू, महू। हाँ, दे। त हमन जात हवन वीडियो शूट करे बर, वही वो बता रहे हैं हम यहाँ शुरुआती। नहीं यार, है? हाँ, हाँ। त ई मन बड़ बेर लेट कर दिन हे भाई, हमन 7 बजे के तैयार होके बैठे रहे हवन। अब आदमी आत हे 10 बजे, तब वीडियो बनाबो। त संगवारी हो, हमन ला रास्ता नहीं मिला तेखर दई, पूरा मेड़ मन एकदम गिल्ला हेवय, त चिखला म सना जाबो करके हमन ओमा जात नहीं हन। अउ ये देख सकत हव एकदम रोड मन अबका नान नाने हमन के जात हन तेहा। देख सकत हव हमन साइकिलो लेके आए ऊपर से, अउ पूरा जंगल के, जंगल झाड़ी के बीचों बीच हमन घूमत फिरत जात हवन अब लोकेशन म तेकर दई। हाँ, अउ हमन ला रास्ता वास्ता मिलते नहीं है, काबर के ओती धान लुवई वा चलत हे त, धान लुवई कथा का, धान जोतई चलत हे भाई, तेकर दई। त फाइनली वही जगह पहुंच गए हैं। कति मेरा? वीडियो बना हमन फुलचुकी हबीबी वाला। ए रे, ये अमली मेरा, लेकिन ये जगह पूरा अब टोर टार दे हेवय। भाई हा परेशान हो गए कुछ लागत हेवय। है यार। ये मन सारन ठग के बोलाथे, इसने अपन गांव में इसने करथे ये मन का। ले भाई, को तिल काट दो, मैं कुछ लागे। देख सकत हव, मोर आमा पेड़ ला काट दे हेवय, लोढ़ा मरिस हेवय, हा, भारी दुख लागत हेवय। त कैसे दऊ बने लागत हे यार? इसने भाई मन तो करथा का, तुमन रेंगा देथा, गाड़ी ला आने चक के भाग देथे, अउ तुमन ऐसे रेंगाथा। त अब रेंगना भी सेहत के लिए अब बढ़िया बात है, तो ओकरे बर अब थोड़ा कसरत हो जाएगा कि भाई ला रेंगाए हमन। तो हम आ गए वीडियो बनाए, देख सकत ह पूरा कत्ता जी फुल में से आए आज, पूरा ठंडू वंडू सब आए। और सिंदूर घोर घोर के मर जाथन, घुरत नहीं हाथ, कोनो सिंदूर कोनो पानी दिखत नहीं। तेल ले तो पेट्रोल लई में कर देत हवन। भाई रुका तो, रुका तो, आप देखन दे, भीजी से आप। घोरना वो। अरे हमन बिहने के आए हन अउ अभी 12 बज के साढ़े बारह मिनट हो गए हेवय, I mean बोले तो 12 बज के 30 मिनट हो गए हेवय। अभी ले हमन के वीडियो शूट कंप्लीट नहीं होए, मतलब शुरू च नहीं होए अभी तक। ए भाई ह 13 प्रो मैक्स धरे हे, मेरे कैमरा में आके दिखात हेवय। 13 प्रो। ए पार के कितनी है दे? हमन के अब शूट स्टार्ट होने वाला है। 1 बज गए हेवय, 1 बजे स्टार्ट होई, 7 बजे के आए हन हमन। तो सब भाई मन पूरा गेटअप में आ गए हे, पूरा एकदम मजा आने वाला है। अब शूट स्टार्ट होई तहाँ ले, त लेवा चला, अब बताबो आप मन ला कैसे कैसे शूट करथन तेला। पास में मिस्त्री रहते भगवान। सबके घर झाट प्लास्टर कर देते। ओ मम्मी। ये वाला। तगड़ा। थोड़ी लागत है। भारी लेकिन गरमाथे। गरम ही हो, कैसे करी आप? गर्मी खानी आने वाला है, आमा मन मउर गे हे तो। नहीं। जलपरा। चल आवा। चल आने, ए, लतिया, शूट कर बे। उसूर का वही मन के टेक मेरे याद के दिक्कत आयो बीच गेड़े कर दा। कॉपीराइट आ जाई। हमन के कैमरा ह थोड़ा से गड़बड़ा गे दे भाई ह, नहीं जानत रहिस, छू दिस का देवा, त ओकर बद्दी बदनाम, वो बद्दी ल दिए सारा भर भर मैं कहत हंव ब्लॉग में। मोइल पर गे। नहीं देवे ना, समझा था इसमें। दे, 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 बना दे, दे, दे। त लेवा त दोस्ती हो, अब कैमरा ला बनात हन, तेकर बाद में शूट स्टार्ट करबो। छुआ ना। डिलीट आदमी। सारा मानो को करे। सारा देखो जोर मार। देख सकत हव, सबके हाँस हाँस के पूरा हालत खराब हो गई। शूट में तेकर तो ये पूरा झोर पा गे रिहिस बेचारा। मोबाइल वाला देख। हमन अगला शूट के तरफ चलबो। ओ जगह देखे छुए कतका मजा आइसे कदेवा, अलकर में लागिस ओ जगह नहीं, नहीं मा आधा एक घंटा लागे हेवय तेकर दई। अंशु के पूरा दिमाग खराब हो गे रिहिस, हाँसत हाँसत पूरा पागल हो गे रिहिस वो। हमन के वीडियो शूट करत करत हमन ला बज गे हे 4। अउ एहू भाई मन आए हवय, सबके सब भूखन प्यासन होत हवय, लेकिन अब कैसे करी, वीडियो बनाना है तो नहीं यार, है एकर दई गारी दिही ताले वीडियो बनाया है। ले तो अतका अतका साहेब लागही तोला। नहीं है। त अभी आगे में ठंडू हमार सरपंच एवं राकेश के चलत हे बातचीत। हाँ, बातचीत। बातचीत चलत हे एकदम तबाही वाला। गाइस, वीडियो को क्या करना है? Guys, Mandwa is here. तो देख सकत हव। काट डालेगा। चलो, चलो, चलो। काट डालेगा, हमारी पटवा चाट डालेगा। चलो, वीडियो शूट। ए, ए, चुहा दे, चुहा दे, टप, टप। एक आदमी बैठ के पोंछत रहे, उसने पोंछ बे, हाँ। राना, राना। चला, त मिलत हन अगला ब्लॉग में। वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दहा। रुका, रुका। अब आप मन सब बढ़िया रहिहा। रुका, रुका, रुका। मोर गाल फाड़, एक गाल फाड़ दिए। मेरे बस।